माई का लाल रुद्र फिल्म 10 मई के रिलीज होने वाला है और ये फिल्म के प्रचार प्रसार जोर शोर से चलत है संगवारी हो। आज 6 मई के जो है ओपन मीटअप रखे गए हैं रायपुर में। तो ये फिल्म के कलाकार, मुख्य अभिनेता दीपक कुमार जी हमर बीच में है और प्रचार प्रसार जोर शोर से चलत है। मैं आप मन ला बता चुके हूँ, फिल्म के ट्रेलर, गाना काफ़ी हिट हो चुके हैं। तो गोठ बात करथन ये फिल्म के कलाकार से। सर, प्रचार प्रसार एकदम जोर शोर से चलत है, का बोलना चाहू, आज ओपन मीटअप रखे रहे हो? हाँ संगवारी, सबसे पहली दर्शक मन ला जय जोहार, प्रणाम करत हों, जोहार करत हों। आज हमन मीटअप रखे हन, काबर कि 3 दिन बचे हमर फिल्म के रिलीज होए में। 10 मई के जम्मो छत्तीसगढ़ में रिलीज होने वाला है और रायपुर के श्याम टाकीज और सब मल्टीप्लेक्स में लगने वाला है। तो आप मन अपन मया दुलार दो, जैसे कि हमर फिल्म के गाना सपना में आए तैं हे, आप मन बहुत प्यार दे हो तो मिलियन में चले गए, वैसने ही हमर फिल्म ला भी प्यार देहू। और मैं अपन तरफ से बता दूं, पूरी टीम के तरफ से हमर गारंटी है कि आप मन ला फिल्म 101% पसंद आही, शुरू से आखिरी तक आप अपन सीट नहीं छोड़ पाहू, ये मोर गारंटी है। जी बिल्कुल, जैसे कि आप मन के फिल्म के लाइन है, सिरतोन बवाल है, बवाल होने वाला है। बिल्कुल बिल्कुल बवाल होने वाला, आप मन आहू तो बिल्कुल बवाल होही, मिल के बवाल करबो। अब आप मन के डायलॉग घलोक बहुत बवाल मचात भैया, एक ठन डायलॉग बोल देते कहात रहे। हाँ, वो फेमस हो गया डायलॉग है। बहुत फेमस हो गया। ओमा का हीरो रहिथे ना, मतलब ओकर वसूली काम रहिथे ना, वो जेब झार के पैसा देथे, लेकिन जब मिले नहीं तो ओकर डायलॉग रहिथे, जेब झार के देथंव और पिछवाड़ा फाड़ के लेथंव। क्या बात है, शुभकामना है सर आप मन के फिल्म लेके, बहुत बहुत धन्यवाद। हमर बीच में छत्तीसगढ़ के स्टार अमृता कुशवाहा जी है, और का बोलना चाहू ये फिल्म के बारे में, माई का लाल रुद्र के बारे में? सबसे पहले तो आप मन ला जोहार है। मैं ये बोलना चाहत हूँ कि मूवी 10 मई को आने वाले है, तो आप मन मूवी देखे बर जरूर जाहू। मूवी पूरा पारिवारिक है और बाप बेटे के ऊपर बने है मूवी। एकदम अलग अलग जो थीम होथे ना, लव स्टोरी से थोड़ा अलग थीम है, सुने हों मैं, हाँ। तो मूवी देखे बर आप मन जरूर जाहू और मूवी के गाना मन भी बहुत बढ़िया है, जेमा रील्स भी बनाए हों मैं, आप मन देख सकत हो इंस्टा में। हाँ। आप मन के भी फिल्म अभी रिलीज होने वाला है, अभी समय है भले। हंडा फिल्म के मुख्य अभिनेत्री, आप मन के पहली फिल्म, का बोलना चाहू ओकर बारे में आप मन? मैं बोलना चाहत हूँ कि अभी हंडा मूवी 2 महीने बाद आने वाला है, शूटिंग पूरा कंप्लीट हो चुके है। मोर फर्स्ट मूवी है तो थोड़ा नर्वस रहे हों मूवी करे बर, थोड़ा एक्टिंग में कोई एक्सपीरियंस नहीं रहिस हे, तो अपन तरफ से जो बनिस हे मैं वो करे हों। तो आप मन हमर मूवी हंडा ला भी देखे बर जरूर जाहू। मूवी 5 जुलाई को, हाँ, 5 जुलाई की मूवी आही, तो आप मन मूवी देखे बर जरूर जाहू। जी जी, और माई का लाल रुद्र तो देखना ही है अभी 10 हाँ, माई का लाल रुद्र तो देखना ही है अभी 2 दिन, कितना, हाँ, 10 मई को आने वाला, ज़्यादा दिन बचे नहीं है, तो आप मन जरूर जाहू मूवी देखे बर। जी, बहुत बहुत धन्यवाद आप मन के। तो ये रहिन हमर बीच में अमृता कुशवाहा जी, और भी हमन कलाकार मन से गोठ बात करबो। यहाँ ओपन मीटअप में आए हुए हैं, ओकरो मन से हमन चर्चा करबो। कहाँ ले हव भाई? हमन नया रायपुर, छत्तीसगढ़। का बोलना चाहू, ओपन मीटअप रखे गए, सब कलाकार मन से मिलत हो, रील बनात हो, कैसे लगत हे? मस्त लगत हे, मजा भी आत हे। सब अपन चहेता कलाकार मन से मिलके अच्छा लगथे। हाँ, अउ मिल चुके हों एकर से पहली। गाना वाना चला डाले एकर शूट में, गुइयां फिल्म में एकर जो शूट चलत रहिस, वो मी सॉन्ग चलात रहे हों एकर सॉन्ग। हाँ। ये फिल्म के कौन सा गाना आप मन ला अच्छा लगथे? सब गाना अच्छा लगा। सब गाना अच्छा है, चलो ठीक है। कहाँ ले हव भाई? मैं रायपुर बोरिया कलश से आया हूँ। अच्छा, तो का बोलना चाहू आज के ये मीटअप के बारे में? बहुत मजा आथे, अच्छा मजा लगा आथे? हाँ। बनाए हो रील? रील तो बना है। चलो ठीक है भैया, रील बनाए हो कहात भाई है, और भी है भाई मन से अउ गोठ बात करबो। जय जोहार जी। जय जोहार भैया। कहाँ ले हो? मैं अपन यही गुढ़ियारी रायपुर से। अच्छा, तो बढ़िया लगथे यहाँ मीटअप में? एक नंबर, मजा आ गया। मजा आ गए? हाँ। चलो, मजा आ गए कहाथे, वो हमर बीच में भैया है। जय जोहार भैया। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। जी, का कहना चाहू आज के मीटअप के बारे में, फिल्म के बारे में? आज के मीटअप में मैं दर्शक मन ला ये बोलना चाहत हूँ कि बहुत अच्छा लगिस हे और ये मूवी ला जरूर देखा एक बार। एकर एक सॉन्ग है जो बहुत मिलियन में जात हवय और सबसे खुशी की बात कि आप मन के चैनल के माध्यम से दर्शक मन अउ जुड़े और जो भी वीडियो है वो अपडेट देवय आप मन ला अच्छा से। धन्यवाद। बहुत धन्यवाद। एक ठन शायरी बोलहू का, अच्छा शायरी बोलथो आप मन, अभी बोलत रहे हो। अच्छा, मैं शायरी बोलना चाहत हूँ एक ठो, चल बोल देता हूँ भाई। पानी गिरती है धरती से अंबर तक, पानी गिरती है धरती से अंबर तक, और सभी मेरे साथियों का जन्मदिन मुबारक हो जनवरी से दिसंबर तक। Happy birthday to you. Happy birthday to you. बढ़िया, और भी हाँ, गुड। जी जी, अपन परिचय दो, भुला गया। और मैं भुवन लाल खुटे लिखता हूँ, मैं हाँ सीजी एक्टर हूँ और ये फिल्म में भी मैं टीआई के रोल करे हूँ। 10 तारीख के लगत हे मई में और टीआई के रोल करे हूँ माई का लाल रुद्र में। और ओकर बाद फिर मैं 23 तारीख के मोर छइहां भुइयां 2 में भी मैं रोल करे हूँ। 24 तारीख के आही। 24 के आही बोलत हे, ओमा भी मैं रोल करे हूँ। धन्यवाद सर। धन्यवाद, धन्यवाद आप मन के। तो और भी हमन हा गोठ बात करबो, आए हुए हैं यहाँ मीटअप में तिखर मन संग। पहली एक बार हमन हा स्टार कलाकार हमर छत्तीसगढ़ के करण किरण से थोड़ा मिल लेथन और गोठ बात कर लेथन। सबले पहली आप मन ला बहुत बहुत जय जोहार हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। कैसे लगत आज ये मीटअप में आए हो, माई काला रुद्र के ओपन मीटअप में? बहुत ही अच्छा लगत हे। फर्स्ट टाइम ऐसे मीटअप में आए हन हमन, तो नया एक्सपीरियंस मिलत हे, नए नए लोग मन से मिलत हन, तो बहुत ही अच्छा लगत हे। जी, आप मन तो धूम मचाते हो पूरा छत्तीसगढ़ में। आप मन के भी जो है फिल्म आने वाला है, ओखरो बारे में बताहू आप मन ह। हाँ। हमर भी पिक्चर बहुत जल्द आने वाला है, जेकर पहला पोस्टर हमन लॉन्च करे रहेन अवार्ड फंक्शन में, जो कि हमन के पिक्चर के नाम हावे मया बिना रहे नहीं जाए। त आप मन, मतलब ये फिल्म के शूटिंग ह तो कंप्लीट हो चुके हे, बहुत जल्द आप मन ला रिलीजिंग डेट भी पता चल जाही। और बस। जी, आप मन का बोलना चाहो माई काला रुद्र फिल्म के बारे में? माई काला रुद्र पिक्चर के आज ओपन मीटअप में हमन आए हन और सबो संगवारी मन करा मिले हन, बहुत अच्छा लगिस हे। और एकर सबो गाना मन बहुत अच्छा हे, जो हमन के एवीएम गाने यूट्यूब चैनल में रिलीज होए हे। तो सबो गाना मन ला आप मन ज़्यादा से ज़्यादा सुनव, देखव। और 10 मई ज़्यादा दिन नहीं है, श्याम टॉकीज में लगने वाला है पिक्चर हा। तो आप मन आओ, प्रीमियर शो में आओ, फर्स्ट शो में ही आओ, आप मन के परिवार ला लेके आओ और ज़्यादा से ज़्यादा ये पिक्चर ला सपोर्ट करो। और जैसे कि आप मन ला पता ही होही कि एमे हीरो के रोल करे हमन के दीपक सर जी और हीरोइन हमन के हेमा मैम जी। तो बहुत ही अच्छा जोड़ी के साथ में एक नया पिक्चर लेके आत हे वीएफएक्स के साथ में। तो ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करिहा और मया दुलार जरूर दिहा। कौन से गाना आप मन ला ज़्यादा अच्छा लगत हे फिल्म के? गाना तो सब्बो मन मस्त हे, बाकी इंटरेस्टिंग कहिहा तो फिर नैना बान मारे मस्त हे और सपना मा आए ते भी है, जो कि मिलियन पार कर चुके हैं। तो बस आप मन के मया दुलार ऐसे ही देवा। बहुत बहुत धन्यवाद आपको। का बोलना चाहो आज के ये ओपन मीटअप के बारे में? सबसे पहले तो देखइया मन ला जोहार करत हों, प्रणाम करत हों और भैया ला दिल से धन्यवाद कि अपन कीमती समय निकाल के हमर ओपन मीटअप में आए हे और एकर मन के जोश ला देख के और ज़्यादा जोश आथे। और सबो ला एकदम झारा झारा नेवता देना चाहत हों कि अवैया 10 मई, हाँ जी, 10 मई को हमर एक बहुत ही सुग्घर फिल्म आथे जेकर नाम है माई के लाल रुद्रा। तो आप सबो ला एकदम निवेदन करत हों, आग्रह करत हों और झारा झारा नेवता देना चाहत हों कि आप सबो ला आना है और अपन मया दुलार हमर पिक्चर ला देना है। ये मीटअप में हमन देखत हन मैम, आप मन के चाहने वाला मन ह लगातार आप मन से रील बनात, आप मन के फिल्म के गाना ल बहुत पसंद करत हे। आप मन के चाहता का लोगन मन से मिलत हो, का कहना चाहू आप मन उखर मन से मिलत हो, रील बनात हो? मैं तो बहुत ज़्यादा अपन आप ला सौभाग्यशाली मानथों कि मोला जनता के प्यार मिलत हे। मोर पहली पिक्चर से मोला जनता मन ह अतना ज़्यादा प्यार दे, अतना ज़्यादा सपोर्ट दे हे और आज भी सपोर्ट देथे। 150 किलोमीटर, 250 किलोमीटर दूर से मोर बर मिले बर आए हे। ये मोर बर बहुत बड़ा आशीर्वाद है और मैं जनता मन के ये आशीर्वाद बर हमेशा आभारी रहूँ कि आप मन अतना ज़्यादा मया दुलार दो और अइसने मया दुलार आप मन ला बना के रखना है और पिक्चर देखे बर आना है। तो हमन ह गोठ बात करे हन ये फिल्म के मुख्य अभिनेत्री हेमा शुक्ला जी से। तो 10 मई के ये फिल्म रिलीज होने वाला है छत्तीसगढ़ के बहुत सारा सिनेमा घर मन में। एक बार आप मन पूरा माहौल देख लो, ये स्टेज बने हुए हैं, फिल्म के पोस्टर भी लगे हुए हैं। 10 मई से श्याम टाकीज व सभी मल्टीप्लेक्स सहित संपूर्ण छत्तीसगढ़ में एक साथ प्रदर्शित होही, ऐसे करके माई काला रुद्रा देख सकत हो आप मन ह। और ये तरफ के भी जो है माहौल दिखा देथन आप मन ल, पीछे तरफ के भी माहौल देख लो। बहुत झन मन ह वापस घर भी चल दे हे और कुछ कुछ मन अभी हे, ओमन ला आप मन ला दिखात हन हमन ह। और लगातार देख सकत हो रील बनावत हे ये फिल्म के गाना में और वायरल हो चुके हे, खूब वायरल हो चुके हे ये फिल्म के कई ठन गाना मन ह। तो एकर साथ अब ये वीडियो ला आखिरी करत हन हमन ह। भुलाहू मत आप मन ह देखे बर माई काला रुद्र 10 मई से। जय जोहार, जय छत्तीसगढ़।